जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अब खबर छत्तीसा म, खबर म आगू बढ़बो। एक कति गाय गरुआ मन ल लेके तरह तरह के योजना लाए जावत हे, फेर दूसर कति तखतपुर ब्लॉक के मेड़पार बाजार म अज्ञात कारण ले 50 गरुआ मन के मौत के खबर आए हे। 24 तारीख के रात कुन गांव के जर्जर बिल्डिंग म ओखर बाउंड्री के अंदर 60 ले 70 गरुआ मन ल ओलिहा के रखे गए रहिस हे, जेकर सेती अज्ञात कारण ले 50 ठिन गाय बछरू के मौत हो गे। जेकर जानकारी गांव वाला मन ल होइस, त गांव वाला मन अउ मवेशी मालिक मन सरपंच अउ सचिव ल एकर जानकारी दिहिस। जांच करे बर पुलिस अउ एसडीएम ह पहुंचिस हे। का होइस गा? का होइस हे? अरे मोर गइया दइहान म, बाजार म बइठे रही। हाँ। बाजार म बइठे त एन लोग सरपंच अउ जनपद सदस्य ओलिहाइस हे। गाँव के मन ल बताए रहिस हे, ओलिहाबो कहिके? नहीं बताए, जबरन ओलिहाइस। के ठे रहिस होही जानवर मन? दू ठे रहिस मोर। पूरा जानवर कतेक के रहिस हे? मोर 60-70 रहिस, 80। के ठे मर गे ओमा के? ओमा के मर गे, अब 50-40 मर, 50 मर गे। अच्छा। त गाँव के मन ल नहीं पता रहिस कुछु कहीं ना? नहीं, कुछ नहीं पता। अपन मर्जी से करे सरपंच मन? अपन मर्जी से करे। बिल्डिंग भी जर्जर दिखत गा, कहीं टूटे उटे हालत में? टूटे हालत में। अकलतरा ब्लॉक म